अन्ना अदी बिनती प्रार्थना ती बेटी लूर बुद्धि अक्की बुद्धि लेके इन्ना लेके चिच्चन बेटी ओन्टा महदोस लेके मा मेन्दस बेटी कत्थन, इन्ना महदोस लेके मा मेन्दस बेटी आस। अरखी झरा नसा पानी ते महदोस मा मेन्दस बेटी। आस गे बहुत चिड़चिड़ी रई बेटी, आस गे बहुत लेके आस गे खीस रई बेटी, आस गे बहुत लेके आस गे लेके ना विरुद्धि लेके रई बेटी। बहुत लेके आस गे विरुद्धि रई बेटी। अब विरुद्धिन लेके मला बेटी एन रद्द ननोन। और जिया कया आत्मा परमात्मा लेके एन संस्करोन नास मइय्याँ, और ते लेके नसा पानीन हुरमी चीजन ते लेके अम्बतोन बेटी। एन जैसे लेके एन और नीन एकासे लेके निरंकल रअदत अन्नेम लेके निरंकल इन्ना मनो, ने ननो इन्ना धर्मेस लेके ननो धर्मेस। इन्ना लेके धर्मेस, इन्ना चाला लेके मा अरगने, चाला लेके अरगा मा चिने, चाला लेके अरगा लेके मा चिने बाने। गुच्चा तो इज्जुन ते लेके, इज्जुन ते गुच्चा। चाला झंडा लेके बिड़दो लेके नन्नर, बिड़दो, बिड़दो लेके नन्नर, नम्है चाला झंडा बिड़दो लेके नन्नर। इन्ना लेके, इन्ना समाजन ते लेके मज्जुम मज्जुम कानाय, झुमुर जाय, मगर लेके नम्है लेके आलय गे ध्यान लेके मल्ला। नम्है ध्यान आलय गे लेके बिसरनुम काला लेके लक्की रई। ते एबसरा एन मा चिओन। एन नोड़ा लेके बरचकी रई एन। तो निंगा गे लेके संगे संगे लेके चाला टोंका काना रई। और चाला टोंका नू लेके निंगा गे लेके बअना रई। इन्ना लेके मन्ना रई तो ठीक से लेके नाम मने। तो नेकन मनोर, इन्ना नेकन मनोर, इन्ना धर्मेसिन, धर्मेसिन लेके मनोर, धर्मेसिन मनोर। निंगन लेके आगे आगे एन होओन बेटी, एन, एंग्है वादा ती होओन, एंग्है शक्ति ती होओन, एंग्है पावर ती होओन, हिम्मत ती, बाल ती, ताकत ती होओन बेटी। सरनन लेके एदोन बेटी, सरना झंडन लेके एदोन बेटी, वादा शक्ति ती एदोन, धर्म शक्ति ती एदोन लेके बेटी, धर्मेस लेके बेटी, हुरमी चीजन ती लेके चीचोस मुजोस बेटी, एन्दरा हूँ मा सौराटकोन बेटी, हुरमी चीजन ती जिया कयान, हुरमी चीजन ती किनारा नंदरकोस। एकासे लेके अधूरा लेके, एकासे लेके इन्ना अधूरा किरा दिन, कि पूरा लेके बरचकी रअदिन अदिन तेंगाय। बेटी लेके अधूरा लेके मा लेके मनो बेटी, अधूरा लेके मा मनो। आ धीरे धीरे ने ना आलय एकासे रअनय, अदिन लेके एन लेके इन्ना लेके परगट लेके नना लेके रअन बेटी, आलय एकासे लेके रअनय। अदिन लेके एन एरा लेके रअन। अद पूरा लेके अड्डा जगह ते एथरओ। और ते लेके एथरा लेके, और ते लेके ना लुप्त लेके इन्ना लेके मा लेके मनो। इद रओ अक्कुन कुछ उल्ला लेके रओ। और तो लेके इन्ना मार महदोसिन लेके इन्ना लेके चुनाव लेके इन्ना लेके ननो। महदोसिन लेके ना। तो हुरमी चीजन ती लेके रई। एका महदोरिन लेके नंदिन कि परबत्तीरिन लेके नंदिन। तदिन अक्कुन नीन अक्कु एरोय, नीन अख़ोय। और हुरमी चीजन ती लेके नीन एवंदा उल्ला गूटी हूँ रओय, अदिन हूँ लेके नीन तेंगाय। एन बेटी लेके इन्ना रओ, बेटी बरबा रओ। और तो इदी की संगे संगे ते लेके धरम बिल्ली लेके बरओ। धरम बिल्ली लेके बरओ। इन्ना जुटबआ गे लेके इन्ना बरओ बेटी। नम्है लेके धरमन लेके बेटी। इन्ना लेके खेलौना लेके समझरना लेके बेटी। एक खेलौना लेके मल्लव। ईद लेके टुटुरना लेके नम्है मल्लव। आलय गे कत्थन बचको लेके नम्है लेके टुटुरना लेके मल्लव। नम्है लेके एकजुट लेके मन्ना लेके रई। एक एकता लेके मन्ना रई। और धर्मेस ती लेके नमा गे लेके लड़ाई लेके लड़ना रई। और धर्मेस ती लेके नम्है धरम एकसन रई, कि नम्है करम एकसन रई, नम्है रीति एकसन रई, नम्है रिवाज एकसन रई, बाकिन लेके नमा मेन्ना लेके रई। और धर्मेस ती लेके नमा गे लेके दार दिमाग ती लेके नमा गे लेके ना नेओत, और तो लेके नमा हिस्सा नेओत, और बट्टा लेके नेओत। तो हिस्सा बट्टा लेके नेओस, तो एन्दरन चिओस, इन्ना ज्ञान चिओस, बुद्धि चिओस। बुद्धि लेके ना गममा गे लेके मला, बुद्धि लेके ज्ञानन लेके चिओस, तो लेके आद लेके बहरी लेके ओथरओस, तो लेके आद लेके ज्ञान बुद्धि और दूसरा मइय्याँ लेके कालो, तो दिमाग नू समसरो, खुपड़ी नू लेके समसरो। एन्दरा रई? गुबरी, गुबरी रई। अदिन हुरमी चीजन ती चींचोस, मुजोस और किनार लेके ननोस। ई चुट्टी हिको बअनय, चुट्टी, ई चुट्टी हिको, ई धरम गही चुट्टी हिको, ई धरम गही चुट्टी हिको। और तो सवरी मन्नुम लेके इन्ना झपटा लेके लेके चिअनय, तो आद लेके हुरमी चीजन ती आर गही जिया कयन ती लेके हुरमी रुसे रोगे हुरमी खतम मनी काली। तो हुरमी लेके अड्डा जगन ती लेके जार जट्टन ती ईद लेके मा हिको बेटी, इन्ना पूरकु लेके एन्दरा हूँ मा मनो, ई धर्मेस हिकदस, ई धर्मेस गही देन हिको लेके बेटी। और धर्मेस, और बअनय के चाला कानय, पूरना एबा अकुन बअनय, ईद लेके इन्ना सार सवरी ती मनी, तो सार सवरी ती लेके आधा लेके गलती सवरी मनी, तो ठकरना कानय, और पूरा सवरी लेके मनी, तो आद लेके इन्ना लेके धर्मेस गही, धर्मेस गही सवरी नेम लेके बिगड़ा कभी बलो। दानु दिमाग नू हुरमी समसरन बेटी, हुरमी जिया कयन ती हुरमी दार दिमाग ता बेट भावन बेटी हुरमी लेके अड्डा जगन। संगी गने लेके नीन इसने चिने। तो नीन एन्दर बअदिन, एंग्है चुट्टी नू बहुत, एंग्है चुट्टी नू बहुत कीमती चीज हिकम। एंग्है इन्ना लेके चुट्टी नू शक्ति रई, बाक नीन कभी नीन मा बीसदिन बेटी, कभी मा बीसदिन, और कभी मा बीसोय बेटी, एन बीसा मा चिओन नीन। एन बीसा निंगन मा चिओन नीन, और कभी लेके नीन मा बीसोय। एंग्है धरम गही चुट्टी हिको, धरम गही हिको, और धरम गही शक्ति हिको, बाक लेके नीन चुट्टिन कभी लेके मा बीसदिन। आ लेके थरिया गने, लोटा गने, ओन्टा गिलास ख़क्खरत, आर लेके न भंजबअनय चिने। तो नीन कभी लेके मा भंजबोय बेटी, कभी लेके मला। ई चुट्टी एन्दरा हिको, चुट्टी नू बहुत नम्है कीमत रई। कीमत लेके रई नम्है चुट्टी नू। इन्ना सवरी पूर्णा बानक मारना। इन्ना जबरदस्त लेके बरी। अदिन हुरमी नाद मुदन हुरमिन तरकुटी लेके ननी। हुरमिन तरकुटी ननी। एकसन ही अड्डा जगन थी अबरी मुच्चा बरी। अदिन हुरमिन खंडे छिंडर रद्द नचे, हुरमिन रद्द मना। एकसन ही एड़पा परी नीन पबतर एड़पा हिको बेटी। पबतर एड़पा हिको। और मानव ख़द्द गही जिया कया आत्मा परमात्मा लेके भोद्द लेके लगी। अदिगे सरुइल बद्दन तरसन लेकिन जबरदस्त बरी दिन ख़ेत के जब के किनारन के। हे धर्म धरती। तीन होलो नहीं? ई चाला, चाला झंडा अन बीड़ो दोन अंदर हो कोड़ख भैरो। चाला झंडा अन बीड़ो दोन अंदर हो कोड़ख भैरो। ये साहन कालोर भाई बगरो, ये साहन कालोर बहिन बगरो, ये साहन कालोर भाई बगरो, ये साहन कालोर बहिन बगरो। ई चाला झंडा अन बीड़ो दोन अंदर हो कोड़ख भैरो। चाला झंडा अन बीड़ो दोन अंदर हो कोड़ख भैरो। ये साहन कालोर भाई बगरो, ये साहन कालोर बहिन बगरो, ये साहन कालोर भाई बगरो, ये साहन कालोर बहिन बगरो। ये चाला टोंका अन बीड़ो दोन अंदर हो कोड़ख भैरो। चाला टोंका अन बीड़ो दोन अंदर हो कोड़ख भैरो। ये साहन कालोर भाई बगरो, ये साहन कालोर बहिन बगरो, ये साहन कालोर भाई बगरो, ये साहन कालोर बहिन बगरो। धरम कुड़िया अन बीड़ो दोन अंदर हो कोड़ख भैरो। धरम कुड़िया अन बीड़ो दोन अंदर हो कोड़ख भैरो। ये साहन